घणी वार होगी आज तो। राम राम भाभी। किसी राम राम? और तू कड़े जा है मुँह ठाई? घर नै आई हूँ थारे तै मिलण, थम तो आंदे कोनी कते भी। के बात, हमर की जो तू म्हारे तै मिलण आई है? आड़ै को रोण की जरूरत ना तनै, जा अपणे घर नै, ले जा इस बैग नै ठा कै नै। भाभी, मैं तो भाई नै देखण आई हूँ, उसकी तबीयत खराब हो रही है। फिर तेरे देखणे ठीक हो जावैगा? दुगुणा बीमार हो जावैगा। आगी समझ में? अड़ै म्हारा खुद का पेट नी पाला जा रहा, तू आके और बैठ जाइए। तो मैं ज्यादा दिन वास्ते थोड़ी आई हूँ, मैं तो एक दो दिन खातर आई हूँ। अरे एक दो दिन भी घणा होवै है, मैं तेरे को 2 घंटे भतेरे। चाय बणाओ, फिर तेरे तो नखरे बहुत, तन्नै ठंडा चाहिए, नमकीन बिस्कुट चाहिए, कड़े तै ला के देवांगे। और भाण बेटी का इतना होया करै, ब्याह दी थी आधी अपणे सासरै। साल भर में आके बड़ी हूँ भाभी। पहला आई थी रक्षाबंधन पर, जब भी तम ताला लगा के किते जा रहे थे, तो मतलब जब भी कोनी आ पाई मैं। जावां नहीं के हम किते और? और क्यों आई थी? तेरी आदत खराब सै। तेरे तै 10 बार कह दी, तू अड़ै ना आया कर, तेरे किम्मे कोनी, फिर भी मुँह ठा के नै आ जावै। वा कह्या करै ना, घर की ना घाट की, न्यू हांडै कदिंगा नै कदिंगा नै। जब तू साल भर तै अड़ै ना आई, इब आके तू कौन से पिंडे ले थी अड़ै? भाभी, माँ बाप ही तो गए हैं, थम तो हो। ए, हम कोनी लागते तेरे किम्मे भी। के करा, तेरा छुच्छक भर दिया। और बता के चाहिए? जी लेवैगी म्हारा? वो आधा किल्ला म्हारा हिस्सा है, वो भी बेच देंगे। तो मन्नै मांग के लिया थारे पै तै? एक थारे तै मिलण आई हूँ। ए, मत मिलण आया कर, अपणे सासरै रह, उननै बणा के खुआ दिया कर, उन तै मिल लिया कर। क्या खातर सींगां माटी ठाण लाग रही है भाभी? तू अपणे पीहर कोनी जांदी? हे चाली, अरे तेरी जबान देख क्यूकर बोलै है। जा टल जा मेरी आंखां कै आगै तै, नी मार दूंगी। भाभी, मिलण आई हूँ, अपणे भाई नै देख के चली जाऊंगी। ए, तू जा, ए, तू मुँह माथो किसे को ना देख, बल्कि मैं तो तेरा भी ना देखणा चाहती। बेरा ना दिन किसा जावैगा मेरा। एक बार भाई नै देख लूं, फिर चली जाऊंगी। हाथ जोड़ूं हूँ भाभी मैं तेरा। लिकड़। एड़े तै। ले अपणा बैग लेकर। चल यहाँ तै। भाभी, मेरे भाई की शकल, शकल दिखा दे दूर तै। ए, तू चली जा दूर तै। मैं उससे फोन में फोटो आवै हैं। तेरे ब्याह के एल्बम में फोटो सै, 10 बार काढ़ काढ़ देखिए, अगली नै बड़ी करवा ले, खूब देखिए। मैं मिलने की नहीं, उससे दूर तै देख लूंगी एक बार। तू जा सक नहीं जावै। हाथ जोड़ूं भाभी, एक बार बस मेरे भाई नै बुला दे। ए, मेरे हाथ जोड़ण की जरूरत कोनी तन्नै। अपणे सासू ससुरा की सेवा चल। मैं एक बार मिलकर जाऊं। मानने की कि ना मानने की, ले रहे थे। भीतर बड़न ना हो रही है। धर्मशाला सै या, जी करेगा जब आ जाओगी अड़ै। बाबा जी का घर समझ राख्या है, मन में जो घर में बड़ जाओ, मन में जो खा पी लियो। मैं तो जाऊं थी सत्संग में, कर दिए इसनै तो अड़ै पूरे। भगवान जाणै के गर्मी नै भी। किस आगै हाथ जोड़ रहे? हाथ तो तेरे आगै जोड़ सकूं हूँ, और किस आगै जोड़ूं? मैं के देवी हूँ, देवता हूँ, हाँ, जिंद हूँ, कोई पितर हूँ? जो लुगाई होया करै, देवी होया करै। मन्नै तो बेरा कोनी, आज तै पाछै तू देवी मानण लग गया के। यो शुभ दिन मेरी जिंदगी में तो आया कोनी, और आज आ गया हो तो बेरा कोनी। अच्छा। हाँ, यो सूरज न्यून उगण आला, न्यून कुकर उग गया। ये देख ले री सलाह, मन्नै जुत्ती काढ के ऊपर पैर समा के बैठ गई ना मैं, तो मेरे बराबर बैठा है, टीका काढेगा मेरे। तो ब्याह नहीं आ रही मेरे। मन्नै तो न्यू लागै जणू मोल की ले रखी हूँ मैं। ना स्याणी, नू ना कहवै, सात फेरे लेके ले आया था। गिणे थे? हाँ। फिर तो मन्नै सात जन्म ताईं दुख भोगणे पड़ेंगे तेरे गेले। अगला जन्म में ना मिल जाइए भाग में। अच्छा, के बात, के दुख हो गया तन्नै? जिस घर में चालदी ना हो, बहू मेरी सुणदी नी, छोरे मेरी सुणदे नी। तू न्यू सोचै है कि मैं, मेरे गेला सतावण नै हो रहा है। सारी हाण ये ना रोया करैं रोणे, तेरी चालै घर में। मेरी के रेल चालै है? क्या था? मन्नै तो गली के कुत्ते के बराबर भी ना समझै। उस बहू कै तो पीछे पड़ी रहै सारी हाण, मैं देखदा कोनी। देख ले, आगी ना या बात है। मैं बहू के पीछे पड़ी रहूं हूँ। हाँ। अक बहू छोरा मेरे पीछे पड़े रहे हैं। तू पड़ी रह, वा बहू सारा घर का काम करै। अरे भले घरां की है, क्यों कहा कर उसतै किमे तू? मैं हूँ आए गए घरां की तो। मन्नै नू कोनी कही, तू आए गए घरां की है। हाँ, वा तो भले घरां की है। मन्नै तो नू कही है, तेरी बेटी हो तो नू रख तू। एक तो बार बार मेरे यो ताना ना देवै, अक तेरी बेटी हो तो नू रखै। मेरी बेटी होंदी ना, अर जे नू सामी बोले तो घेटी में अंगूठा दे के मार दूंगा, देर ना लाऊंगा। स्याणी, दो बहू अपणे, दोनों नै बराबर राख्या कर। तू एक नै काख में ले रही है अर एक कै धक्के मारै है। एक बहू काम करै है देश का, अर एक जणी काम कै हाथ लगा के राजी कोनी। अर वा भले घरां की तो वा सै, इतना धन ल्याई, अर फेर भी चूं भी ना करै। अर जोशी न्यू कहै ना, बोले उसकै पाछै लाग रही हूँ मैं, वा तो 4 आंगल की तो कातर कोनी ल्याई, अर सिर में खड्डे करण हो रही देश तै घणे। ये तेरी आँख खुलदी कोनी, बहू काम तो भतेरा करे है, लेकिन तन्ने दिखदा कोनी। अर के बात करे है तमने तू? दिखे है ना। के बात करे है सूटां की? अगले ने ब्याह दी थी दी, अपने घर तै पहरेगी। हाँ, तो या बात कहूँ, आड़े घर तै पहरेगी तो घरां काम भी करेगी। वाह, बात है, एक के बात पकड़, बोला काम करेगी। कुर्सी पे बिठा दूँ? तू करे काम? ना, मैं तो करया कोनी कदे। हैं? और मन्ने तो कदे करे। बड्डी बहू सै, उन्ने काख में रखा है तू। मेरे गेल्या चांच भिड़ाण की जरूरत कोनी। हाँ। 2 मिनट बैठगी ना मैं आड़े, मेरला दुख तो कोनी दिखदा तन्ने। उन बहुआं में जाके ना अर काठी घाली है, वा अच्छी है, वा न्याऊ सै, वा भली है, वा खोटी है, वा मन्ने उनकी आंख में आंगली दे दी। स्याणी, तू समझदी कोनी, बोले अपना समझ रही हूँ मैं। अपना खोज जगत की हांसी, दुनिया तमाशे देखे है। हाँ, तो एक काम कर ने, मेरले लत्ते तू पहर ले, सासू तू बन जा, मैं या पगड़ी बांध लूंगी। हाँ, जा लुगाई फैसले करवाने लग जा ना, तो रोज तलाक होवे। इब लुगाई सरपंच बने हैं। हाँ। हाँ, वो थारे बरगे हैं, हांडे सरपंच वाला पल्ला पकड़े, घरां बना दे लुगाई सरपंचनी और बाहर साइन करे, म्हारे सरपंच सै। क्यों पोल खुलवाओ, रहण दे ने। तू न्यू आई थी के आड़े, आ घुलेगी मेरे गेली? मैं तो न्यू आई थी कि मेरे दुख ने समझेगा, पर तू तो मेरे सिर में कसी मारण हो रहा है। मैं तन्ने भी समझू हूँ। मन्ने तो जिद्दा तो न्यू लगा है कि मैं ब्याही ना हारी, भाज के बड़ रही सूं आड़े, और चली जाऊं तो ठीक रहो। अर न्यू बता, चल छोड़ तू सारी बात, तन्ने तो ये बात करनी। पूछ। बडले छोरे का फोन फान आया था? मैं क्यां ने फोन करूं थी? क्यों, जाम कोनी रखा तन्ने वो? ना, मेरे तो सही कोई औलाद है, मैं तो बहुआं के पाछे लाग रही हूँ ना। छोरा क्यां खातर फोन आवता, महारानी धोरै आवैगा फोन, आपका बाप धोरै आवैगा फोन। गए 6 महीने हो लिए उसने। कर ले फोन, मेरे गेल्या माथा ना मारे, 2 मिनट बैठने देंदा तो बैठ जाण दे। तू तो क्या ना, मैं चला जाऊंगा आड़े तै, ठीक सै, मैं कोनी सुनाऊं तन्ने। जाएगा? हाँ, 2 मिनट बैठ जा, तेरे रोला पड़ जा है। पहले बैठे हैं था, मैं आगे बैठ गई, आग लाग गई तेरे। अपने कर्मां ने। कर्मां ने रोऊं, मैं तो तेरे बड़ी थी उस दिन सत्यानाशी। इन ठाली का मत फुर्सत मिल गयो तो बूझो किमे। किमे ना बूझना, देखो निमोली पीली जगह। अरे निमोली का लगा दे आग। जब वा छोरी इस घर में आई थी तो कम तै कम चा पाणी बूझ जा उसतै। कोई आई है, 2 दिन डट जा, शाम तड़के चल जाइए, कोई मतलब नहीं। इतना फालतू बोलने की कोई जरूरत कोन्या। इतने बढ़िया संस्कार तो मेरे घर कां ने भी दे रखे हैं। अगली तो बूझी थी मैंने। के मेरे तै? बोली, भाई सै घर ने? मैं कहा, भाई तो तेरा गया होड़ा बाहर ने। बोली, फेर मैं आड़े के करूंगी आके ना? मतलब उसने भाई की जरूरत है, भाभी की कोन्या। अरे तो तू तो बिठा दे, कम तै कम बूझ ले राजी खुशी की, हाँ ना की किमे। हे भगवान, स्याणा उसके पां पकड़ लिए थे मैंने कि बेबे चाल भीतर ने, कम तै कम आई होड़ी चा पाणी पी के चली जाइए। बोली, कोनी आऊं मैं, जब मेरा भाई आड़े कोन्या तो। अर बेरा के जवाब दे के गई है। मैंने उसतै न्यू कही, मैं कहा, गांव गली के सुनेंगे, देखेंगे, के कहेंगे कि छोरी आई ने देर ना हो, पहले भेज दी। न्यू बोली, तुम इसे माजने के हो, थारी तो न्यू ही बेइज्जती करवाऊंगी मैं। दिव्या, घणी स्याणी बनण की जरूरत ना है, मन्ने ना चरावे, मन्ने ही बेरा मेरी भाण कितनी सही है अर कितनी गलत है। अरे वा छोरी 6 महीना में घर ना आई थी, हैं? कुणसी रोज की रोज आके बैठे थी वा? आपने इसे बात का ना बेरा, जिसने जितनी भोली समझे है ना, वा सै कोन्या। मेरा दिल जाणे है। और वो पड़ोसन सै, वे तो छात पै तै देखण लाग रही थी, मन्ने सत्संग में जाणा था, उसके आगे मैं गिड़गिड़ाई कि बेबे ना जावे, पर वो मानी ना। खुद ही बता, मैं के करती? दिव्या, लोगां का काम होया करे कहण का, वे पड़ोसी हैं। जब मैं गली में तै आऊं था, इब उनने न बताई, अरे तेरी भाण आई थी, कम तै कम राखी कोनी गई के तेरी बहू तै, आंदी है भला टाह दी वा। ना तो वे पड़ोसी झूठ बोले हैं, उनने अपनी आंख्यां तै देखा था। और मैं के चाहती कोन्या, मैं भी तो किसे की ननद हूँ, मैं भी तो किसे की भाण बेटी हूँ, मैं क्यों धक्के मारूंगी? अरे किस्मत आले ने मिल्या करे भाण बेटी तो। तो इब आंसू क्यां तै बहाण लाग रही है? अरे मैंने तेरे तै बुझाया है, मैं धमकाऊं थोड़ी हूँ, मैंने तो प्यार तै बुझी है, के बात हुई है, के ना हुई है। मन्ने तो थारे तै न्यू ही ना बताई, थारा भी जी दुख पावैगा। मैं तो दुखी होए रही हूँ, और थमने बेरा पाटेगा तो स्याणा तुम सहन कोनी कर पाओगे। चल छोड़ इन बातां। अरे कदे ऐसा होया कि मैं तेरे स्यामी बोला हूँ, मैंने तेरा कहा ना मान्या हो, जो तन्ने कहा हो ना करा हो, जिब मेरी गलती है, मैंने तो तेरे सारे फर्ज पूरे करे होंगे। हाँ, अच्छा सुनो, मेरा निमोली खाने जी कर रहा है, तोड़ दो ना। बालकां आले काम कोनी करा करे, चल घर। ना, मन्ने खानी है। जिद कोनी करया करे यार, खानी है, खानी है। छोटे बालक खाया करे हैं, 5-7 साल की तो है कोनी तू ही। ये नीचे तै ना, ऊपर सी तै तोड़ के दो, खुआ लाग रही। इतना ऊंचा राम कोनी मैं, तोड़ दूंगा उछल के, एक बंदर भी कोनी। गोदी ठाऊं? गोदी ठाऊं, रहण दे, मैं पेड़ पर चढ़ के तोड़ दूंगा। हाँ, ठीक सै, छोड़ दे। वो वाली तोड़ियो। परली ज्यादा मोटी, देखो पीली लाग रही। के बात? दरवाजे के हाथ लगा के आ गई के? हैं? बोल जा इब तो। ना जीजी, भाई अर भाभी किते काम जा रहे थे, घर नै कोनी थे, तो मन्नै फोन करा, वे न्यू बोले कि हमनै तो 2-3 दिन लग जाएंगे आण में। जा। जब तो तेरा भाई मरण लाग रहा था, आसंग कोनी थी उसकी, फिर वो भाई भाभी काम जा रहे थे। झूठ बोलणा तो कोई तेरे तै सीखे। मैं नाटूं थी ना, अक ना जावे, किमे गठड़ी बांध के ना ल्यावे, पर ना, थारै तो रानी रण में आदर दीदा हो रहा था। ना माँ, किसी दूसरे गाम दवाई दुआण जा रहे हैं वे, तो आण में 2 दिन लग जाएंगे। जा तो। तो अगर इसी बात थी तो फोन करके पहले पूछ लेती। कै साल हो गए तन्नै आई नै? 3 साल हो गए। 3 साल में मैं तन्नै न्यू कोनी समझी हूँ के अक तू कितनी साची बोलै, कितनी झूठी। तेरे खसम की माँ लागूं सूं मैं। अर मन्नै न्यू बेरा पैर धरे नै, ओड़ै कै आंगली टिकैगी तेरी, एडी टिकैगी, पंजा टिकैगा? बोल इब, के बोले तेरे भाई भाभी? अक आड़ै क्यों आगी? ना माँ, वे न्यू क्यों बोलै थे? फिर जरूरी था तन्नै ओड़ै जाना? ले, और दूसरे तीसरे दिन इस बैग नै ठा के चल दे हैं, शर्म कोनी आती तन्नै कती भी? ए ज्वाळ है भाई भाभी की, बेरा पाड़न गई थी, बांधे गठड़ी। ओ हो हो हो। समय कोनी है? कित जा है? बता, के कह्या है? बता तो दिया माँ, कुछ भी कोनी कह्या। वे दूसरे गाम जा रहे हैं, उरै कोनी। जे उरै होंदे तो फिर 2-3 दिन लगा के ना आंदी मैं। आंख तो तेरी और एक ही में कवे है। इधर ये सिर पात है, दूसरे गाम जा रहे थे। इस बात का तो विश्वास है मन्नै के तू गरीब घर की सै, गंदा खानदान की सै, तेरे भाई आए गए घरां के सै, उनका धरती माटी करे, पर न्यू मन्नै बेरा सै के तू झूठा नेम करे कोनी। धर दे नै सिर पात। बता दे ना माँ, जो पूछण लाग रही है, क्यों ना धरती सिर पे हाथ? खोट सै के मैं? झूठ बोला है? समझ गई मैं। ये झोला ठा अर भीतर चाल, किमे कहने की जरूरत कोनी। यहीं तो नाटूं थी मैं। फिर जरूरी है के इसनै जाना उड़ै, जद बेइज्जती होवे उड़ै उसकी। ठीक सै, इब कोनी जाओगी आगे। जे मैं नाटूं ना, तो मैं भूंडी बाजूं है। इब आपे ना डट जाएगी। ठीक सै, फिर ना कह्या करो तुम, आ जाओ। वो छोरा उम्र भर था इसकी। चाय लाऊं बना के? ना, रहण दे, जल्दी आएगी। बोलती कोनी। आणा तो घणा ही है, थारे तै तो क्या ही छुपाणा। बेरा है तन्नै भाभी किसी है, घर में भी पैर कोनी रखण दिया। इतनी मिन्नतें करी है कि मेरे भाई का बस चेहरा चेहरा दिखा दे, लेकिन कहूँ था ना मैं, समझाई थी जाण तै पहले ना जा, पर ना, ऊपर होकर जाणा, माँ तै बुरा बणना, उसके बाद भी उनके वे लक्षण रहने। तो और के करूँ स्याणा, बाहण हूँ मैं उसकी, और बाहण भाई का रिश्ता ऐसा होवे, अगर एक खरोच भी आ जाए ना किसी के, तो दोनों तड़प उठे। लेकिन इनका कोई फर्क ही कोनी पड़ता। एक साल में, पूरे एक साल में मैंने उस घर में पैर रख्या जाके, फिर भी कोई इज्जत नहीं। चुप हो। देख रजनी, जिसा वे करेंगे, उसा वे भरेंगे। तेरी भाभी पढ़ी लिखी बेशक हो, पर वा अनपढ़ां तै कम कोनी। जो एक भाण भाई का रिश्ता नहीं समझ सकती, उस तै माथा मारण का फायदा भी कोनी। मैं तो सिर्फ एक ही बात कहूंगा तन्नै, चिंता ना करे तू, एक न एक दिन तेरा भाई खुद तेरे धोरै होगा, देख लीजिए। आवेगा, जिस दिन शायद मैं यो घर छोड़कर हमेशा हमेशा के लिए ऊपर चली जाऊंगी। पागल हो गई, तो किसी बात करण लाग रही है? मैं बैठा हूँ बे, मरया कोनी मैं। अरे या चीज ना भूलै। बस कर्म यही तो अच्छे कर रखे मन्नै कि तम बढ़िया मिल रहे हो, जो मेरे हर दुख नै, हर सुख नै समझो। थारे आगे मैं खुल के हर एक बात बोल सकूं। मेरे मन में यो दुख कोनी आंदा कि अगर मैं इसतै बताऊंगी तो यो इंसान मेरै ताने मारेगा या फिर मन्नै घर तै काढ देगा। ताने मारण की बात कोनी यार, आदमी आदमी भला नहीं। लुगाई जब बढ़िया मिल जाए ना आदमी नै, तो उनकी जिंदगी न्यूए सफल हो जाए अर एक दूसरा नै समझण आले मिल जाए, फिर तो बात अलग होवै। तो वाए बात रजनी, मैं तन्नै समझूं तो तू मन्नै समझै। श्याणा, क्या कभी ऐसा दिन कोनी आवेगा जिस दिन मेरे घर के मन्नै इज्जत तै घर में बुलावेंगे, मेरा भाई मेरे पर राखी बंधवाण आवेगा? यो दिन मेरी जिंदगी में कदे कोनी आवेगा। यो सब है ना, समय का हेर फेर होया करै। अर समय बदलती हाण टाइम कोनी लाग्या करै। जब बदल्या करै ना, तो एकदम सब कुछ होया करै। अर तू रोवै ना, मैं हूं ना तेरे धोरै, सब बढ़िया होगा। बस आंसू नहीं आने चाहिए तेरे, ठीक है? पानी ला दूं मैं बना। मैं पानी ला दूं, रुक जा। तम भी काम पै तै आयो, मैं लेके आऊं पानी। कोई बात कोनी, बैठी रह तू। मेरा हाड़ कोनी पाटै 2 मिनट में। और चाय पीनी है तो चाय बना दूंगा। हाँ, माप और पिटवा दो मन्नै। अब मेरे बेटे पर काम करवाना। हाँ भाई, मैं तो जमा बढ़िया हूँ, तो तेरी बता। ध्यान रख्या कर अपना। और अच्छा, न्यू बता, मेरी भाभी किसी है? ठीक सै? चलो, यो भी बढ़िया। अच्छा भाई, दस्त तो होने ही थे, गर्मी देख कितनी पड़ी है। भाई, दस्त तो होने ही थे, गर्मी देख कितनी पड़न लाग रही है। ए, जमा यो टेम्परेचर तो सिर नै फोड़ै है। बालकां नै ना जाण दिया कर बाहर। अच्छा, इब के लगवाई तन्नै एसी? यो भी बढ़िया कर दिया, एसी के नीचे रही जावे। हाँ, ले, तन्नै याद ही दिवा दी। गर्मी भी कितनी पड़े है, अर मैं भी परेशान रहूँ हूँ। बालक अपनी बुआ के जावैं थे, मन्नै उड़ै भी ना भेजे। क्यों भेज दूँ भाई, मेरी ननद का तन्नै बेरा के रवैया है। हाँ, इसतै कह सुनी करके अपना हॉस्टल में भिजवा दिए। अच्छा सुन, न्यू करिए भी कर, राखी पे ना मन्नै तू एक एसी दे दिए। और के, बार त्योहार दिया करै। मानू हूँ, फ्रिज की कही थी तेरे तै। अच्छा, ना ना, तू मन्नै एसी ला दिए। हाँ, ले करवा भाभी तै बात करवा। राम राम भाभी। ए, मैं तो बढ़िया, मन्नै तो थारी फिक्र रही जावै। भाई न्यू कह तो तेरे दस्त लाग गए। ध्यान रख्या कर भाभी, मेरे एक तू ही तो सै लाडली कोडली, तेरे बिना मन्नै के दिखे आंगन में। और मन्नै तो भाभी कई बार आंख मीचर सुपना आ जा ना उल्टा सुल्टा, जो भी तेरे कन्नै फोन खुटका ल्यूँ हूँ। अरे भगवान का गजब की जब अगरबत्ती चासूं, भाई मेरे भाई भाभी की उम्र ले भाई मेरी भी, मेरे बस उन्नै राजी राखी राखो राम। और तम तो मेरे माँ बाप बरगे हो, जमा याद कोनी आण दे भाभी। मेरे ना कितने बढ़िया कर्म करे होगे जो तू मिली मन्नै, मेरे भाई की भी जिंदगी संवर गई। हाँ। अच्छा, न्यू बता, कद जाओगी घर नै? अच्छा, पीले रंग का लाई है? ए भाभी, पीले रंग का सूट तो पिछली बार दिया ही ना था। अच्छा, अच्छा, न्यू करिए, मार्केट जाण की टाल करिए, मैं एक दिन पहले ही आ जांगी, पहले बाजार ही चाल पड़ांगी। हाँ, अच्छा, ठीक सै। ए, ठीक सै भाभी, रोटी टूक का काम कर ल्यूँ मैं, फिर वो आओगा, रोला करेगा मेरे जी नै। हाँ, ठीक सै। ले दिव्या, अब की रक्षाबंधन नै तेरी एसी तो पक्की। ले आओ, इस कमरे में लगा दिए। ऐन सुबह 10 बजे काम निमटा के ना, एसी के नीचे सोइए आराम तै। ओहो। अरे कोई दिक्कत कोनी। रोटी राटी खा ली तन्नै? मैं भी घर नै आया हूँ। या कमी रह री थी के? हैं? जमा ए थुकवा दे सब किते। शर्म बेच के खा राखी है सारी। मन्ने के कर दिया इसा? के कर दिया, के कोनी करा, नू बूझ मेरे तै। देख, देख कितना शरीफ बन रहा है। क्यां तर गया था? क्यां तर गया था उनके गैल, नाश की जड़ के गैल? अर के कर के आया जाके फेर? अरे के हो गया? भाई, मेरी किमे भी गलती कोनी। तेरी औलाद ते बूझ ले बाबू, के हो गया? के कर दिया रे? बाबू, मांगे वाला छोरा कोनी मेरा दोस्त है। हाँ। मैं उसके गैल गया था और उन्ने पहले की तेरा बात कर रखी थी। झूठ बोल रहा है, हैं? वो छोरी ने तेरा नाम भी लिखवा रखा है, पहले वाला बात कर रखी थी। मांगे राम वाला छोरा है ना, किसे छोरी ने लेके जा रहा था बाबू, और उस छोरी ने सारा का नाम लिखवा रखा थाना में। बढ़िया फिर। अरे, ये बात रे। बाबू, धक्का तो फंसाण लाग रहे मन्ने भी। धक्का तो कौन फंसाओगा बाबू नू? मेरा नाम कोनी लेण देवे कि मैंने किमे करके आया है, रचा इतिहास, जब लिख्या इसका नाम है। भाई, मैंने किमे कोनी करया, वे धक्का तो फंसावै हैं। मैं तेरा हना नू, तू चुप हो जा, चम्मा नाश करके रखा तन्ने इस घर का, शर्म कोनी आती बिल्कुल भी। मारे क्यों फिर? तब आरती तारूं के इसकी बाबू? ना, समझाया करे। हाँ, समझा दे, तेरे बाबू का बिचारे सिर पर मंडासा मार गए। हाँ। अब पकड़दारी से न्यू तो कोनी कहंदा उल्टे काम करे, तो इसका पगड़ी का लग जाएगा दाग, जब राजी रही है सत्यानाशी। एक बात बता, मार दोगे, फिर अच्छी बात रहोगी? उठै पंचायत होगी गाम में, खड़ा हो जिए जाके, पगड़ी का इब कोन लागेगी आग इसके। हाँ, ओड़ै जूत लगेंगे जब अच्छी बात होगी। ना, भाई। तो मतलब सबर कर छोरा, किते काम लाग जा। बाबू, किसे ने जब सच्चाई का ना बेरा ने, तो नुए करया करे। हाँ, सच्चाई तू है दुनिया में। दिखा कोनी, हांडा झुंड बधाए। अरे झुंड तो मैं भी बधा रहा हूँ, इब इसका करा के सॉल्यूशन के सै नू बता ने। इसका रिमांड होगा, लेके जाएंगे पुलिस ये पकड़ के। ठीक सै फिर। जान दे, ना जो करा भरेगा। भाई, जान दे। कोई हो चाहे। इसा मन्ने किमे कोनी कर रख्या। हाँ, तन्ने किमे ना कर रख्या, नुए नाम लिखवा दिया उनने। इसा हमारा सफाई देवाड़ है, अक मन्ने कुछ नहीं कर रख्या, आगे जाके बयान दे। माँ, मन्ने कोई बात का बेरा कोन था, भाई ने आके बताई मेरे ते तो। बस, एक बात पकड़ रहा सै, मन्ने कोन बेरा, मन्ने कोन बेरा। बाबू, तो मेरी गलती है कोन, तो फिर मैं कुकर गलती मान लूं? न्यू कहूं, तू भी ना बोल। चोर कद्दे भी नू कोनी कह्या करे बाबू, मेरी गलती सै। ठीक है, गलती कर राखी तो हाँ, किस तरह भर देगा अगला? भाई, जब चोर ने नू कह दी ना कि मैंने चोरी कोनी करी, तो भाई माननी सीख ल्यो। हाँ, सीख ल्यो, पागल सैं वे तो। ये बेरा पाट जा, घिसड़ा के लेके जाएंगे जब। अब भाई, हम तो सीख रहे हाँ कि मैं धंधा क्यों नहीं पकड़न तू, हांडा गट्टे भिड़ांदा। बाबू, चाल। अगले बैठेगा तो लुंगाड़े काम करेगा और क्या करेगा? माँ बाबू ने कह दे। एक बार। एक बार चाल पड़ उठै, पंचायत होने तो पहले उन तो बात कर ले सरपंच तो जाके, बाद में फिर होगा नाश नहीं तो। चल तो आजा। इसका नाम कट जा तो किसे ढाल, पितर का ही ना चम्मा थुकवा रखी है। इस घर की इज्जत धूल में मिला रखी सै, बेशर्म है। और शर्म कोनी आवे। हाँ, घर तो और काट दो। काट दे। आजा। भीतर राखिए री ने। ओ मैडम, किसी सब्जी बनाई है, वा सारी जला के रख दी। और के छांग कर रखा है यो, देखिए। ए, वो बर्तन में कौन धोवे के? हैं? थारे हाथ टूट रहे हैं, अपने आप कोनी कर सकते? क्यों, इस घर का सारा काम मैं ही करूंगी के? कितने सारे लत्ते धो के आई हूँ मैं। के कर दिया तने? लत्ते धोए तने? बस तू रोटी सेके है और किम्मे कोन करे। आगी बात समझ में? मेरा जितना काम है मैं करूँ हूँ। अरे बराबर नहीं है इस घर में तू, बराबर का काम करने में हक बना है तेरा। मेरे ते फालतू बकवास करने की कोई जरूरत ना है, बता दी है मैं तेरे ते। अगर माँ की सुनूं हूँ तो इसका मतलब तेरी भी सुनूंगी के? तो सारा काम मैं ही करूंगी के घर का? तू आड़े बैठन खातर आ रही है के? करके दिया तने? 4 बजे उठे है तू सूती। 4 घंटे हो गए मन्ने लत्ते धोण लाग रही हूँ, तन्ने देखी ना मैं? तन्ने लत्ते धोए हैं? तन्ने धोए हैं? अरे झूठ तो कम ते कम सही तरीके से बोल लिया कर। देख, फालतू मेरे ते बकवास करने की कोई जरूरत ना है। माँ ते पूछ। कर कौन रहा है तेरी गेला बकवास? मन्ने कही है, रसोई मार, रसोई मार, तू काट। इब तू न्यू सोचे है कि उड़ा 4 घंटे लत्ते धोए पाछे मैं अड़े कासरां के भी लागूंगी तो तू भूल जा इस बात ने। असल में बात मेरे बस की बात कोनी, ठीक है? बराबर का काम करना पड़ेगा इस घर में। आगी बात समझ में? किसे ने सही कहा है, जब किसे का आदमी छोड़ के बाहर चला जाए ना, तो उसकी न्यू ए जुबान निकल जाया करे। वो काम जीजी तेरा हो रहा है। मेरे आदमी के बारे में ना बोलने की कोई जरूरत ना है, बता दी है। आज ताई तेरे पे हाथ कोन उठाया, पर अब हाथ में तोड़ के तेरा हाथ में दे दूंगी दूसरे में। आगी बात समझ में? और ये धो लिए, नौकर कोन लाग रही मैं अड़े, सारे घर का काम धंधा मैं एकली करन कोनी आ रही अड़े। आगी बात समझ में? बता दी है तेरे ते। वो तो सबने दिखण लग रहा है, घर का काम कौन करे है और कौन नहीं, ठीक है? के काम करे है तू? के काम करे है? इग्नोर के करे है? बता के काम करे है? मैं अपना जवाब क्यों दूं? मेरी सासू लागो हो, के लागो हो तम मेरी? मैं चाहे हो, मैं चाहे तेरी किम्मे कोन लागती हूँ, मने इतना बेरा है कि तू न्यू सोचे कि मैं काम करूं और तू आराम ते बैठी रहे, तो इस बात ने दिमाग ते काट दे। क्या काम कर समझ में? क्या बता दी मने। 4 घंटे तो उड़े लत्ते धोती, तने एक बार भी न्यू सोची कि ला इसने भूख लाग रही है, ढंग सर की रोटी तो दे दूं, पर जली सब्जी बना के धर दी, जली रोटी बना के धर दी। ना आता काम तो फिर न्यू कह दे सीधा सीधा। लेगी और मुंह ने फुला लेगी, फिर काम धाम आवे कोनी, बेशरम किते की। घास पाड़ दे ना, कीड़ा कंडा एक भी कोनी बड़े। पर तू राणी, मैं राणी, कुण गेरे चूल्हे में छाणी। माँ। हाँ। आज एक बात का फैसला कर ए दे तू। के पंचायत जोड़ दी बे? नू बता, मैं इस घर में किम सूं के ना, मेरा कोई वजूद सै? इस घर में बहू सै तू। 4 घंटे ते लत्ते धोण लाग रही थी, मन्ने भूख लाग रही थी, देखी मैं उसमें रोटी जल रही थी, सब्जी जल रही थी, मन्ने उससे नू कही, मखा ढंग से काम तो कर लिया कर, बता के दिक्कत होगी अगर मन्ने नू कह दिया तो। बेरा के बोली, जिस लुगाई का आदमी छोड़ के जा रहा हो ना, उसकी नू ही जुबान चाल्या करे। आज इतनी बड़ी बात बोलण लागी वा। अच्छा, उसकी कोन चाल री के जुबान? जिस लुगाई का आदमी छोड़ के जा रहा हो, वो के किते देश छोड़ के जा रहा है? खाण कमाण दुनिया जावे है, छोरे फौज में लाग जा, 6-6 महीना में छुट्टी आवे, वो बहू भी रहंदी होगी। अर तन्ने इस बात का बतंगड़ बना लिया, रोण लागी बस। हाथ कोन थे तेरे, मारे रपटा खींच के ने। वा पिटेगी वा। क्यों? जुबान पे जुबान लड़ाण लाग रही है वा। अरे तो जुबान पे धर दे ना बळदा चिमटा, हट के बोले कोनी। पर ना, तू तो सूधी बण्या चाहवै है ना। तेरे ते कितनी बार कह राखी है के शराफत का जमाना कोनी, सींग पनाए राखे ना, वो इस घर में बस सके है ना। फिर तू तो शरीफी का नकाब ओढ़ रही है ना। माँ, इब तू भी या बात कहण लागी, एक तेरा ही तो सहारा है मन्ने, कित जाऊं इब मैं? हाँ तो मेरा सहारा लेवै ना, तो मेरा बराबर की बण, ठोसा बदर और गुड़ गुड़ जा, तेरा धणी कमावै सै, और हमका ना खांदी तू। 4 घंटे लत्ते धोवै थी एकली, उसने गले लावे, नू कह के तो लत्ते धोण लाग, और ना रोटी सब्जी बना ले। बेरा के बोली? नू बोली, लत्ते तू धो थी या मैं धो थी? मतलब ले बता, मैं ही झूठे पाड़ दी उसने तो। कोई बात नहीं, उसने तो मैं देख लूंगी। उसकी जीभ पै अंगारी मन्ने धरणी आवे, तन्ने ना धरणी आंदी। चाल माँ, आज तू फैसला कर ए दे। चाल, तेरी खातर मैं बनाऊंगी उनकी। चल। इतना सामान पैक करके कड़े धरे आज यो? धरती कोन्या, घर नै जाऊंगी तो सारा बेरा है। अगर 4-5 दिन पहले जा रही हूँ तो लत्ते कपड़े चाहिएंगे मन्ने। अरे तू मेरे तै बताई भी कोनी, बूझी भी कोनी। ले, के बूझणा अर के बताणा, आंखां के आगे ही तो जाण लाग रही हूँ। अरे बता दी, बुरा किस बात का मानो हो आप? राखियां पे जाऊँ हूँ तो 4-5 दिन पहले जाऊँ। तो यार, सारी दुनिया जावै राखियां पै, तो मैं नू थोड़ी कहूँ कि एक हफ्ता पहली, 5 दिन पहली जा तू। अरे एक दिन पहली चल जिए, 2 दिन पहली चल जिए, घणी करे तो। क्यों? तन्ने खूब बेरा अच्छी ढाल तै, कौन रोटी बना के देगा उरे, कौन घर का काम करेगा? अरे और तो और, मेरा जी भी ना लगे तेरे बिना। मेरा बुखार हो जाए, रोटी कौन बनावे? मैं बना दूंगा। खुदे बनाया करो ना। हाँ। तो 4-5 दिन खुदे बना के खानी पड़ेगी। फिर बुखार चढ़ जा जब, कम तै कम मेरी आंख्यां के आगे तो रहो है। अरे बूढ़ा चल जाएगी जब। वो बोली, उल्टी बात ना करया करे। तन्ने बेरा है पहले क्यों जा रही हूँ मैं? हैं। मन्ने मेरे भाई ते इसी की बात कर रखी है। और जब खड़ी चोट जाऊंगी तो उस दिन नू कह देगा, "बेबे, आज तो त्योहार का दिन है, दुकान बंद सै, यूं सै, नू सै," मैंने के के बहाने रहूंगी। और जब पहले चली जाऊंगी ना, तो एसी आ जाओगी, फिर चिल्ड कमरे में बढ़िया नींद आया करेगी, सारा दिन ठंडा रहा करेगा कमरा। बहुत स्वार्थी है तू, है ना? मतलब स्वार्थी है, एसी के तले मैं एकली सोऊंगी। चल ठीक सै, तो तू जाओ ना। हाँ। खुशी खुशी तो जाओ ना। खुशी खुशी जाऊँ हूँ, नाटक कौन है? ठीक सै, मैं भी एक बात कह दूँ तन्ने। इब के रह गया कि मैं ना कहूँ चीज मन्ने। देख, हर एक भाण की इच्छा हो ना कि रक्षाबंधन के ऊपर, राखियां के ऊपर वा अपने भाई की कलाई पे पूंछी बांधे। हाँ, जिद्दा तो जाऊँ हूँ मैं। तो मैं रजनी ने ही बुला लूँ। बावला हो लिया के? और तेरे दिमाग में कीड़े हो गए? अरे जो छोरी घर ना आके अपनी बेइज्जती करगी, अब तो फिर उससे के जाके पाँव पकड़ेगा के? यार, उसने क्या की बेइज्जती कर दी? अरे वा तो गलती मांगने तो आई थी। गलती मांगण को नहीं आई वा, मन्ने आईना दिखाण आई थी। भरी गाल में बेइज्जती करके गई है मेरी। के बात, मेरे के आगे पीछे कोई कोन्या? के बात, उसने जमा बेघरी ला ली के मैं? इसी तो कोई बात कोनी। अर ना रजनी का ऐसा कोई इरादा कि वो अपने घर परिवार, अपने भाई भाभी की बेइज्जती करे। अर सुन, अर वो बड्डे स्याणे ने कही है, रुस्से न मनाओ नी, पाटे न समारे नी, तो घर नहीं बस्या करदे। यो इतना ज्ञान का पाठ मन्ने ना पढ़ावे। तेरे तो 10 बार कह दी ना, मेरी बेइज्जती करके गई है, और मेरी बेइज्जती होगी तो तेरी बेइज्जती होगी। या बात कोनी आंदी तेरे समझ में? समझ में तो अच्छी ढाल तै। फिर क्यों अपने खून का रंग दिखाण लाग रहा है? अरे तो नू बता के सारी उम्र एक के बात न लेके बैर बांधी रखेगी, कदे तो सुलझा ले बात न, 12 महीना का त्योहार है रे। क्यों सुलझा लूं? मन्ने क्या में चाहिए वा? मेरे कौन से बालक पोतड़े में पड़े हैं जो मन्ने चाहिए की वा? सबकी छोरियां हो बार त्योहार ने, अरे जब म्हारी ना होगी तो बेइज्जती है इसमें। किमे बेइज्जती कोन्या, अगली ना आ रही तो अपने लखणा ना आ रही। और जे इतना ही कालजा पाटन तो जा, चला जा उसका घर ने। पर मेरी लाश पा ते जागा, या बात याद राखिए। ठीक सै, तू के चाहो ही? किन्ना वा उरै आणी चाहिए, ना मैं उड़ै जाऊं, नुए चाहंदी होगी ना। चाहूं तो यो ही, जे तेरे समझ में आ जा तो। अक हिंदी भाषा में लिख के दूं। ठीक सै भागवान, मन तो कोनी मानता, पर जिस बेळा तू राजी ना, उस बेळा मैं राजी। हाँ, तेरा मन तो यो तो मान जा है, जे तेरी लुगाई की बेइज्जती होगी, तो उस बेइज्जती में तू सहन तो कर लेगा, दांत तो पाड़ लेगा, यो चीज तो तेरे सहन हो जाए। किसकी? तोता की ढाल समझाई जाऊं, जितना समझ में आ जाए ना। माणस का माणस नाम का कोई बीज ए नहीं, दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। नू तो नहीं ले तू स्याणी जा है, ले बैग पैक करो, तन्ने छोड़ आऊं ना। और ये बवंडर रच के दिखा दिए मेरे आगे। कोनी बवंडर रचदा, हो ले तैयार, चल छोड़ आऊंगा। दिमाग तो खराब हूँ कर दिया तने। इब तो मैं मेरी मर्जी ते जाऊंगी और आधा घंटा डट के ना। ठीक सै। खून खौली जाओ ना तेरा। हाय बेबे, हाय वाह। तो शुक्र मिलदा कोनी किमे। अपणी भाण खातर और अपणे परिवार खातर, अपणे कुणबा खातर किसका जी दुखी ना पाओ, नू तो बता दे मन्ने। तेरा घणा जी दुखी पाओ तेरी बेबे खातर। और उसका पता नहीं 1% भी। कालजा मरदा तो मार देता ना वा। अरे तो तू भी तो किसे की भाण होगी, तू के करण जा, तने कोई बूझणिया हो तो। मैं इब फोन करूँ ना मेरा भाई धोरै, इब खड़ा पाऊंगा सारे जणे। और मैं आज तक मेरे भाई ने उल्टा ना बोली। बात सुन ले कान खोल कर, जे मेरा कुणबे खातर किमे कह दी ना, अच्छी तो बुरी हो जाएगी। इब तक तो तन्ने दिव्या का रूप देखा, चंडी वाला रूप दिखा दूंगी। तो वा भी तो किसे की भाण बेटी होगी, इस घर की आन बान। कोन्या वा आन बान शान है, इस घर की इज्जत मैं हूँ, इस घर की लक्ष्मी मैं हूँ। ठीक सै बाबा, कलह करण की जरूरत कोनी, कोनी बुलांदा, अर ना वा आवे, तू चल जा, खुश? आराम तै जाऊंगी मैं, नींबू पानी ला दे मन्ने बना के ना। ये फोन मन्ने दे। ले, और सारी हाण इस खूसणे में बड़ी रहोगी। किससे बात करे थी? भाभी, मेरा फोन। ओहो। देख माँ, इतनी बेशरम है या, उड़ै ते धक्के खा के आ गई और फिर भी लाग रही अपने भाई गैल बात करण ने, हैं? हमने के न्यू बेरा कोनी, अक तू क्यूकर आई है? ना बताओ तो बेरा ही ना लागे। सारी सुन ली बात मन्ने तेरी और देवर की, और माँ आगे सारी बता दी मन्ने। न्यू तळण के देखे? तो वा उनकी सोच है माँ, जो उन्होंने कर दिया। और तेरी सोच है, तेरी सोच किसी है? के कहो थी इसने? अक जिसका माणस बाहर रवे, उसकी जबान लिकड़ जाया करे। बोल माँ, गया ही। इसका माणस बाहर रवे है ना, या घरां रवे है, इज्जत तै रवे है। तेरे की ढाल झोला ठाए कोन चाले, और ना इसके भाई इसके धक्के मार दे, क्यूकर तेरे मारे। तो माँ मेरे गेल उल्टी बात करे थी। के करे थी? रसोई का काम नहीं करती, नू नहीं करती, तड़के तै लेकर हाँ, तो या ठाली बैठी रहे, या भी काम करती होगी। माँ, मैं भी तो तड़के तै लेकर सांझ तक बांधियों की तरह काम करती रहूं। के छान पटके है, काम तो करना ही पड़ेगा। मन्ने नहीं करया, अक मेरी सासू ने नहीं करया, अक मेरी ननद आगे जा रही है, वे नहीं करे। तो किसने नहीं करया माँ काम? सारा काम कर। अरे जब या लत्ते धोवे थी, भूख लाग रही थी इसने, किमे बना के देण का था कोनी तेरा, तो अक या भूखी मरे जा। माँ, बना राखी थी सब्जी, सब्जी में कमी काढ़ी है जानबूझ के। किमे कमी होगी, तेरा अधर दीदा रहे है, तेरा तो आग लगी रहे है पीर जाण की। पीर आले तने थापे कोनी मकोड़े का बराबर भी, पर तेरे तो धर ले जा चुंडर के कहूँ ही भाग गए। के बात, जब तो बड़ी ऊंचा ऊंचा बोले थी, ये बोलना ऊंचा है? मेरे इब ना जबान खुलती तेरी। राखे ना जीजी। अच्छा, देख ले माँ। या। इसका मतलब तू क्या कहना चाहवे है? डटा कोनी या। मन्ने संस्कार करने मिल रहे हैं। अरे जबान ने खींच लाऊंगी, घणी स्याणी बनने की जरूरत ना है अड़े। आगी बात समझ में? सामी हो है। तो माँ, तू चाहे मन्ने जान तै मार दे, इसका क्या हक बना है मेरे पे हाथ ठाण का? तो तू मेरे आगे इतना किस तरह बोलगी? बड्डी है तेरे ते, और मेरे ते बाद इसे का हक से। मेरे आदमी की कमाई आवे है इस घर में, और उसने खाओ तुम। आगी बात समझ में? तुम तो बड़ी आग घाली, आ जाण दे छोरे ने। मेरा तो शाजी घर घेटी में उठा दे दी, अब किक करके दूं बांध इसमें, और ऊपर तक मकोड़े दे छोड़। अच्छी बात है माँ, जान तै मार दो, एक के बार में छुटकारा मिल जाएगा। ये रोज रोज का कलेश, ये रोज रोज के ताने मेरे पर नहीं सुने जाते। सेला सा जी लिकड़े कोनी तेरा, काम तै जी कटेगा ना तो कह्या भी जागा, और बकवाद करेगी ना तो पिट्या भी जागा। आई समझ में? न्यू के करे है? ढंग से नीत तै काम कर लिया करे ना, कुआं ना कुआं गोडियां तले देके जी काट दूंगी आँखां मां के। और माँ, सारी बिगन की जड़ ना ये फोन है, ले इसके फोन ने तू राख्या कर। ले मन्ने दे फोन। ले, इस फोन में लागी रहे, इसके भाई का फोन आवे है शायद। करेगी या फोन पे बात। आन दे, मैं सुना दूंगी। माँ। और तू मांग के दिखाई मेरे पे फोन। नहीं, थोड़ा तो तरस खा ले माँ, तेरे ही बेटे की बहू हूँ मैं। आराम तै कहूँ, मेरे बेटे की बहू सै ना, जिब्बे इस घर में राख राखी है ना, तन्नै बाहरली गली में ना टप्पण दूँ मैं। सी कंचनी नै, बेहूदी तै, रूखी नै, बरण की तै। धेला ताईं तेरै धोरै कोनी, हाथ ना पल्लै, मियाँ मटकदा चल्लै। तेरा साहूकारी में शक नहीं, लेण देण का खक नहीं। मजबूर हूँ, कह नहीं सकती कुछ। जे पीहर अच्छा होंदा ना, तो आज मैं भी नहीं सुणदी किसे की। मैं भी अपनी मरोड़ ते रहती। ठीक सै भाई, मैं तो को डांगर ल्यूं नई बोर, मसां बेची सै। ना मेरी तो कोई हिम्मत नहीं है, ना देखिए, नट जाएंगी मैं तेरा जीजा लेणा होगा। अरे ठीक सै भाई। अरे, किसका फोन था? मेरे भाई का था, न्यू कह था भैंस देख राखी है एक, ना इब्बे को लेवां, 1.25 लाख रुपये लग गए हैं। देख ले तेरे जाम ये काम, 20 तो काटे कोर्टां के चक्कर, किसी के पाँव पकड़े अर 50,000 रुपये लाग गए, जब पेंडा छुटवाया है। Our new कह था उस दिन, अक बोल्या किमे कर ज्यागा तो, हैं, इब कोन लाग्या पगड़ी का दाग। तो के करां? अरे वो बुरा काम कर दिया तो मेरा जाम, अर जब वो फौज में लाग जाए और मेडल जीत के ल्यावे, तो छोरा जयप्रकाश का, फिर तेरी पगड़ी ऊंची होए, तेरा नाम रोशन होए। स्याणी, निकरमा जाम जा और निकरमा आ जा, भुगतना पड़्या करै। एक बात तो देख ली स्याणा, टाबर के पेट में दर्द हो जाए, उसकी माँ जिम्मेदार। टाबर के कांडा लाग जाए, उसकी माँ जिम्मेदार। बाळक चोरी करण सीख जाए, उसकी माँ जिम्मेदार। बाळक झूठ बोलण सीख जाए, उसकी माँ जिम्मेदार। आड़ै तक लत्ते धोए धणी के ना मिले तो लुगाई जिम्मेदार। सबके बुरे काम में तो लुगाई जिम्मेदार, और अच्छा काम हो जा तो फलाणा का छोरा। मन्नै तो मेरा सब किमे खो दिया, मेरा तो गोत नात भी मिट रह्या सै, और फिर तेरा जाम है। देखो जाण ला रहा। अरे उरै नै। देखा भी किस तरह है। होगी, होगी छाती सीळी। टूम धरी सै मेरी। मेरे तो काम कोन्या, क्यूँ मैं के मुकलावा लेके जांगी? दिया किसे छोरी नै। अ तेरे बाप की पगड़ी तार के ना गाल में मार ठोकर, सत्यानाशी। उतर गई मेरी तो पंचायत में। इस तरह का बेरा कोनी, नशे करदा हो। शक्ल देख इसकी। किसी बात करण लाग रही माँ? जिसी तू दिखण लाग रह्या। ये खामखा के बाबू दे के आ रही है। ले। क्या बता? सर फिरै तेरे बाबू का। सुण ले इसकी बात ही बे। हाँ, मन्नै शुरू में भी वाही बात कही थी, अर इब भी वाही बात कहूँ, मेरा कोई भी कसूर कोनी। अरे तो तेरा गवाह क्यां तै कोनी पाया, कोई न्यू कहणिया कोनी पाया, अक यो छोरा शरीफ सै। फंसाण लाग रहे हो मन्नै, अर माँ तू इस बात नै मान नहीं रही। मानूं हूँ मैं उनके गेल गया था, लेकिन मेरा कोई कसूर कोनी। अर बाबू एक बात बताइए, आज तै पहले मैंने ऐसा कौन सा कांड कर दिया जो सारे जणे मेरे सर पर चढ़ आओ थाम? अरे जा बोला तू, जबान जाड़ काढ काढ के न्यू बता दे, उड़ै 125 आदमी खड़े थे, तेरा एक भी गवाह कोन था। इसनै भला कौन बता दे? यो देख तो। हैं, तेरी यारी प्यारी में खड़े थे उड़ै। म्हारी गलती है भाई, पाल दिया, पलोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, अर इब छोड़ दिया खुला, नात दिन काट। तन्नै न्यू कह दे, एक भैंस और बांध देंगे, उसकी नीरा बांधी करनी तो तेरा चरड़ाट लागै, तेल बरगे छिट्टे लागै। अर तन्नै मोटरसाइकिल दे दे, तेल दे घलवा, अर गोज में 2000 रुपये घाल दे, तू सांझ ताईं ना बड़ै, बड़ै कोनी अगले दिन ताईं। और के कहेंगे लोग? माँ, थम चाहो के हो? कमरा में रोक दो भीतर के। मैं न्यू चाहूँ सूं कि या लपोड़ संखी है ना, या छोड़ दे। अर कामयाब हो जा किते, किते काम पकड़ ले। यो काम थोड़ा पकड़ राख्या के बेइज्जती करण का? 100 रुपये कमा के देख, जब बेरा पड़ेगा क्या चीज 100 रुपया। ना, मन्नै तो बेरा ही कोनी। हाँ, वैसे बोलणा होता ना। ना बेरा तो फांसी खा ले भीतर जेवड़ा पड़्या है। यो कोनी मरै, आप ही मारेगा यो। हम तो मरे रहे हाँ, पंचायत में तो मन्नै बेरा है कुकर उठ के आया होगा, जिसके ओड ओड छोरे हांडै नाल उद्दे कर दे और पंचायत कट्ठी हो, वो मरे बराबर सै। तू के सोचा अपने आप जिंदा सै? जिंदा तो बस मैं कोनी, मर लिया मैं तो। तो पंचायत में उठ के आया ना, सारा गाम न्यू लखावै मेरे कानी, अर मेरी निगाह धरती में गड़ी रही। इसनै दे के दो बळद दिए, कोई जरूरत कोनी ट्रैक्टर तै बुहाण की, 2 किल्ले अपनी खेती करेगा और गुजारा करेगा। किम्मे कोनी करै यो, यो करै मेरा नाम खराब गाम में, और वो कर रख्या है। जा संभाल ले उसनै, ला ले छाती के। हाँ। फेर न्यू कह तू रांड मरवा दिया। मेरे पै तो कोली लावरी हो नै। खून पी राख्या, कदे उस बहू की बारी आ जा, कदे औलाद की बारी आ जा। इतना तो वो छोरा बाहर लिकड़ गया ना, वो इस संगत में रहे, इसा वो विक्की है तड़के लिकड़ जा, न्यू कोनी संभाला अपना घर। के बात है? इब क्यों सुन्नी बैठी? इब तो सारा काम हो गया। हाँ, बस नू चाहूँ हूँ कि वो ठीक रहवै हमेशा। देख रजनी, सब अपने अपने कर्म हैं। आज जो ऊपर बैठा है ना, वो सब कुछ सही करेगा। आपां नै उसके खातर जो करना था कर दिया। अर मन्नै तो इन बातां का माँ तै भी कोनी बेरा पाटण दिया कि तन्नै तेरी टूम गिरवी धरी है, मन्नै भी 30, 40, 50 हजार रुपये की साधी है। भगवान जो करे है ना, वो कर देगा उन्हें सही। कर्म अच्छे कर रखे थे स्याणा मन्नै, जो मन्नै थम मिले हो। मेरे ते बिना बोले, बिना पूछे हर एक काम कर दो थम। क्यूकर शुक्रिया अदा करूँ थारा? थारे तो पैर भी धो के पीऊँ ना, मैं भी कम सै। ये तो फर्ज है यार मेरा, अर मैं तेरा साथ नहीं दूंगा तो फिर कौन देगा बता? चिंता ना करें, सब कुछ सही होगा। मेरा तो इस बात की टेंशन हो रही है कि भाई ठीक होगा भी या नहीं। तन्नै सुनी होगी ना, जाको राखे साइयां मार सके ना कोई। चिंता ना करे, भगवान सब कुछ बढ़िया करेगा। तेरा भाई सही भी होगा और वो तेरे धोरै आओगा भी और तै भी उसके धोरै बैठेगी, बात भी करोगे, सब कुछ होगा, ठीक है? टेंशन ना ले। मैं भी न्यू चाहूँ हूँ कि सब ठीक हो जा। बाकी छोड़ो इन बातां नै, थम कित जा रहे थे? कित ना यार, मार्केट में गया था एक बार, काम था छोटा सा, वो करके आया हूँ। अच्छा। रजनी, विक्की रे। माँ बुला, बाहर निकल जा। भाई। तेरी भाभी भी आ रही, तेरा भाई भी आ रहा, मिल ले। रजनी, हाथ जोड़ूं बेबे तेरे आगे, मेरे पे घणी बड़ी गलती होगी। मैं भाण भाई के रिश्ते ने समझ ही ना पाई। समझ में तो जा भाई, अरे बाण बेटी तो मान सम्मान की भूखी होवे, प्यार की भूखी होवे। यो उड़ै अस्पताल में दम तोड़न नै हो रहा था और खुद के भाई आगे हाथ जोड़ लिए, गांव समाज में रुपये मांग लिए, किसे ने ना दिए। और तू, तन्ने जो सहयोग दिया, तेरी टूम टेकरी बेच के ना, हाँ, मन्ने बेरा है तेरे घर का ने ना बेरा, पर मैंने बता दी तेरी सासू तै या बात। उस खातर मैं आभारी रहूंगी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। ना भाभी, मेरे पे तो क्यों माफी मांगे है? जैसा ठीक लगे थमने वैसा कर दिया। ना। पर एक बार तो न्यू सोच के देख लेते, अगर इसके घर ते इसने धक्के मारे जाएंगे तो ससुराल में कौन इज्जत देवेगा? वो तो कर्म अच्छे कर राखे जाते, मन्ने ये मिल गए, इस घर में रहने की वजह मिल गई। ना तो ना थमने अर ना माँ ने कोई कसर कोनी घाली। बस बेटी, आज तू बड़ी होगी, म्हारे तै तेरा दर्जा बड़ा हो गया। क्यों के भाई तो हमेशा ही अपनी भाण की मदद करता आया, पर आज मेरा सिर ऊंचा है गर्व तै कि म्हारी बहू ने अपनी टूम ठेकरी बेच के एक भाई की मदद करी है। आज मैं तन्ने किमे ना कहूँ, एक भाण होण का फर्ज तन्ने निभाया है ना, एक बहू होण का फर्ज निभाया है। तो अर भाई क्यों नहीं निभा सकते माँ यो फर्ज? निभाऊंगी रजनी, जो गलती मैंने करी है ना, मन्ने उसकी सजा मिल ली। तन्ने गलती कर दी। तेरा हर बार त्योहार पहुंचाया करूंगी, तन्ने खुद बुलाया करूंगी मैं। और जब तू ना आ पाई ना लाडो, मैं आया करूंगी तेरे दरवाजे। भाभी, गलती तेरी नहीं है सारी, गलती तो मेरे भाई की है, जो हमेशा तेरी हाँ में और तेरी ना में ना करता रहा। इसने खुद तै कोनी दिखा था, रोटी की जगह घास खावा था के, कि अपनी बहन के बार त्योहार पर जाना भी चाहिए, उसके हाल चाल भी पूछने चाहिए। बस रजनी, चुप हो जा। लुगाई जात होवै इसी है। आज इसके भीतर का दुख सारा लिकड़ जाण दे। इसने बहुत दुख सहन करे हैं। मन्ने भी अत्याचार करण में कसर ना छोड़ी, ताने बोली मारण में कसर ना छोड़ी। इसके भीतर की भांप लिकड़ जाण दे। मौसी, अब मैं हाथ जोड़ूं थारे सब तै, मेरी नणद ने भी कोई दुख ना दियो, अपणी बेटी बणा के राखियो। रजनी, रोवे ना, बहुत रो ली। आज तो तेरे रोण का वक्त खत्म, और मन्ने भी माफ कर दे। ना भाभी, मन्ने तो हमेशा बस एक ही चीज चाहिए कि यो परिवार हमेशा एक साथ रहे, क्योंकि मन्ने बेरा है, अगर मैं थारी इज्जत करूंगी, जदे ये मेरी इज्जत करेंगे, जदे मन्ने अपने घर में राखेंगे, ना तो ना मेरा पीहर, ना मेरा ससुराल। ना बेटी, नू ना बोल, मेरे बड़े बोल।